ए बीनणी, के करण लाग रही है रसोई में? हाँ माँ। हाँ, तन्नै सारी बातां का बेरा है, मैं इस टाइम चा पिया करूं। माँ, सब्जी चढ़ा रखी है, फिर बना दूंगी फिर। अच्छा, सब्जी पहले और चा पाछै। तो किसने प्यांदी बना के, तम तो बाहर जा रहे थे। बाहर कित जा रही थी? उरे बैठी थी मैं तो गाम में। मन्नै तो दिखे कोनी, मैं कहा बाहर ने गई होंगी हांडण ने। क्यों दिखै था तन्नै, चा बनाणी पड़ै जब दिखै। हाय माँ, रोज भी तो बनाऊं, पहले दिन का काम थोड़ी है। तन्नै बता दी सै, मन्नै टाइम सिर चा दे दिया कर, अर नी मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तो तमने नाटै कुण सै? तम तो ऊं बस अपणा आप में छो खा री हो। छो के खा री सूं, मन्नै तू जमा पसंद कोनी। ठीक सै नी? और काम कर लिया कर। आए माँ, तू मन्नै न्यू बता, क्यां तै पसंद कोनी? घर का बाहर घेर के आऊं कि मैं गैर चालूं हूँ? तन्नै मन्नै एक बात कह दी थी, यो तेरा ब्याह होया नी, यो एक, के बताऊं तन्नै, जमा। हाँ, तम रोज एक बात कहो, समझौता था, मजबूरी थी, रिश्तेदारां ने दबाव गेर दिया, पर मन्नै न्यू बताओ तम, मेरी तो गलती कोन्या। अच्छी तो माँ की ढाल राखूं तमने, अच्छा घर संभाल रही हूँ, और बहू में के चाहिए तमने? ना तो मैं तेरी माँ और ना बनना चाहती। क्या? समझ गई के? के कमी? अरे इतने समझिए, कमियां का तेरा मोड़ ए कोनी। के कमी है? कमी वाए है बस, मन्नै कोनी पसंद तू। यो कोई मतलब थोड़ी। हाँ, मतलब है यू। घणी जबान ना लड़ावे, इतनी जबान लड़ावे नी, इतना काम कर लिया कर तू। माँ, जिस दिन तम समझ जाओगे ना, तम भी राजी रहोगे, मैं भी। इब तो ब्याही आगी, मेरा घर है, आप मेरी माँ ना बनोगे तो के पड़ोसियां की बहुआं की बनोगी? एक को पड़ोसियां का, अर तू छोड़ जिकरा, अर तेरी कोनी बनूं, अर तू काम कर ले, अर मैं तन्नै कोनी पसंद करदी, अर हजार बारी कुहा ले जब कोनी करदी। हाय माँ। ठीक है नी? घर में दो जणी रहवां, जे तम मेरे तै मीठी बोल ल्यो तो के बिगड़ जा? एकली कुण में मैं पड़ी रहूं, एक कुण में तम पड़े रहो, अच्छी बात है ये? क्यों पड़ी रहूं एकली? मैं तो मेरी सातन सहेलियां धोरै बैठूं, तू पड़ी रहा कर कुण में। और मैं किस धोरै बैठूं, न्यू बता दो मन्नै। तू कंधा टक्कर मार ले। क्यां तै मार ले? तो कोनी बैठण जोगी तू। कर्म फूट रहे हैं। फूट रहे हैं तेरे तो। मन्नै तो अच्छा परिवार मिल रहा, मेरे क्यों कर्म फूटे हैं? हाँ, तन्नै तो अच्छा परिवार मिल गया, मन्नै तो अच्छी बहू कोनी मिली नी। क्यां तै माँ, के कमी छोड़ूं हूँ? के कमी छोड़ण, के ल्याई के सै तू, न्यू बता मन्नै तू। अरे लेणा देणा तो न्यू कह्या कर, रुपया तो हाथ का मैल हो, सेवा तो पूरी करूँ हूँ। क्यों हाथ का मैल हो सै? सारी चीज चाहिए है बहू का गैल। माँ। हाँ। सोफे बेड है ना, थोड़े दिन आया करें, वो टूटेंगे, लेकिन प्यार की सेवा का कोई लिमिट ना होंदी। मन्नै प्यार ना चाहिए, मन्नै दहेज चाहिए था, ठीक है नी? और मेरे हिसाब की बहू चाहिए थी। तो माँ, इतनी तो ब्योंत कोनी मेरे घर क्यां का, किस तै फालतू की मैं देवे। नहीं ब्योंत था नी, तो तेरा बाप ने मेरे घर में देणी जरूरी थी, और काटते रहंदे कड़ै भूखा भिखारी का। वा तो तम बड्डे जाणो, मन्नै के बेरा। और थारा घर प्यारा है, तो मन्नै पिछला भी उतना ही प्यारा है। हुण भाइयां कै लात थोड़ी मार सकूं मैं। यो एक दिन तन्नै मारनी पड़ेगी, ठीक सै नी, और काम कर ले बोल बाली। ना माँ, पेट जाए है मेरी माँ के, धोखा ना करूँ उन गेल। चाहे उन तै कुछ मांग तांग ले, और नहीं मांग तांग ले, तेरे उरे दो पायां नै कोई जगह कोनी। अब तो अपणे घर में किस चीज की कमी है, आपां क्यों मांगां किसे, क्यों नीचे होवां? तो तू कमी कौणसी पूरी कर दोगे तम? के पूरी करेगी? ये मैं थारी हूँ, तम किसके लगाओ हो? अरे म्हारी कोनी, मान्य नहीं रे, जद म्हारी कड़ै तै होगी तू। क्यों बात बढ़ाओ हो माँ? चल ठीक है, मैं बना के लाऊं सब्जी, पाछै बना लूंगी, चाय बनाऊं। हाँ, चाय बना दे और ढंग की बना दिए, कदे ताता पाणी कर ल्याओ, ओ नहीं पीऊंगी मैं। दूध में अदरक अदरक गेर के ले आइए, सुथरा ढाल। हाँ, तेरा बाप का घर कोनी नंगा बुच्चा, सारी चीज है इसमें। देख इस आदमी नै के खाई सूं, इस घर नै मैं एकली कुकर चलाऊं, उसनै तो फुर्सत नहीं, कदे पंचायतां में, कदे गुआंढां में और कदे रिश्तेदारां में। मैं फंसा के गेर दी, इसी ऐ बिना पसंद बन्नो ले आया उरै। जीणा मुश्किल कर राख्या मेरा तो। मन्नै दिखै मन्नै कोई कुआ देहरा खोणा पड़ेगा। चाची राम राम। राम राम भाई, राम राम। क्यूकर बड़बड़ाण लाग रही है, उड़ै तै सुणा मन्नै। के बड़बड़ाण लाग रही, मेरी किस्मत नै बड़बड़ाऊं हूँ। किस्मत नै क्यों बड़बड़ा चाची? अच्छी बढ़िया किस्मत तो तू ले रही सै। अच्छा तेरा तो छोरा नौकरी लग गया, टाइम सिर ब्याह गया, और के करेगी बता? अरे टेम सिर के ब्याह गया, अच्छा छोरा नौकरी तो लग गया, वा बात तेरी ठीक सै। तो नौकरी लाग गया, बहू भी बढ़िया आणी चाहिए। क्यों, भाभी में के कमी सै? कमी न कमी, कमी है, नांगी बुची ल्याई नी, कुछ और नी। मेरी बात सुण चाची, किमे ल्यावा द्यावा वो बड़े आदमी हो, आदमी में गुण भी होणे चाहिए, संस्कारी बाळक होणे चाहिए। उसतै बड़ा धन कुछ कोनी। अरे यो एक दहेज दे जने, यो कुछ कोनी उसका आगे। अरे उसमें किमे भी कोनी, ना संस्कारी ना को बात है, दो कौड़ी की भी कोनी। ना चाची, न्यू थोड़ी हो सकै है, वो हो सकै है भाई, ब्योंत के थोड़े माड़े हों वो, लेकिन वा बात सै, सारी हाण आणा जाणा हमारा, तो कदे तो ना मन्नै उल्टी बोलदी सुणी है मेरी भाभी, ना कदे कोई काम तै मना करदी सुणी है। अच्छा, भाज भाज तो सारा काम करी जा सै, मन्नै नहीं बेरा तन्नै क्यों फिर वा लग। अरे भाई, के काम करे है? टेम सिर चाह वा दे सकदी नी, रोटड़ी वा दे सकदी नी, सारा घर नै मैं साम री सूं, अर कितने दिन सामूंगी मैं? चाची, कोई बात कोनी, न्यू कोनी के हमेशा टाइम सिर काम होगा, दिबा लेट सेट हो जाया करे, किमे बात ना होया करे ना, न्यू ही चाली जाया करे, ज्यादा वो नहीं करया करे। अरे, न्यू कुकर चाल्या, न्यू कुकर चाल्या जा करे, हम तो जान का काम करया करदे छुट्टी बिना का, हैं? और तेरी दादी जमा डंडा लेके खड़ी रहा करदी, इतनी भी काम में कमी आंदी नहीं तो डंडा ठाया करदी जदे। चाची, पहले आदमी करया करदे, लेकिन आज टाइम बदल रहा है। जो पहले आदमी काम कर लिया करदे ना, वो काम आजकल कोनी होवे। सब किमे बदल रहा है, खान पान बदल रहा है, पहनावा बदल रहा है, माणस भी बदल रहे सैं, सब किमे बदल गया टाइम के अनुसार। आजकल आले तो खावैं तो छुट्टी का है, आजकल आले काम क्यां तै कोनी बणदा उन पै। कोनी बणै चाची। हमने कड़ै था, हमने तो बासी खुसी मिल्या करदा। वाह बात सै चाची, ठीक सै, जिसा टाइम सै ना अपणा राजी राजी बोल के काट लियो। इस बुढ़ापे की उम्र में ज्यादा छो अच्छा कोनी ना। भाई, काम करोड़ा है, मेरे पै तो बर्दाश्त कोनी हो जुड़क जुड़क काम। देख, मन्नै तो काम चाहिए। चाची, करणा पड़ेगा टाइम पास ना, खामखा उलाहणा आला काम हो जाएगा, उलाहणा आला बोलूं मैं भी। वा बात सै, तड़कै तू उसनै किमे कह देगी, वा किमे ऊंच नीच कर दे, खामखा गाम में अपणी बेइज्जती सै और किसे की कोनी। मैं तो चाहूँ नहीं हो ऊंच नीच कर दे किमे। तू चाची उल्टी बात नहीं करया करदे ना, बेइज्जती बेरा कितनी हो इस काम का बेइज्जत मारी। अरे इब कोनी हो री बेइज्जती। इब के बेइज्जती री चाची? बेइज्जती नहीं, मैं सारा काम कर लूं। हाँ। तुत्ती सी उड़ै, हाँ भाई, फलाणा के बहू आ री, आराम तै रह सै। रहण दे, तू भी घणी मेरे नाल है। मेरे आली बात और कोनी चाची। घणा सपोर्ट नहीं करै किमे? सपोर्ट आली बात कोनी, थोड़ा ढंग की बात बता दे, बोले सपोर्ट ले, मेरे ले है। जब मैं तेरे कानी बोल जां, तन्नै तो बहुत अच्छा लागू मैं। भाई, मेरे घर का मन्नै बेरा है, अर बीच में फांचड़ तोड़न की किमे जरूरत कोनी, ठीक है नी? जो काम आया वो काम बता दे। काम तो के, मैं तो आ गया था उठा बैठी करण। हाँ, कई दिन या उठा बैठी करण या चुगली चाटी करण नै। चुगली चाटी मन्नै और क्यों करना? तामी थोड़ी हो चुगली चाटी करण, वा ताई चंद्रो और वा मेरी ताई बाला, दोनों इसी इकट्ठी होके इसी चुगली करें, जणू तो घी शक्कर सै, एक की दो, डटे ही कोनी नै। हाँ रे, सुनार के आगै सुई बेचण लाग रह्या तू। चंद्रो कोई सी देखी तन्नै चुगली करदी, अर कोई बाला धोरै बैठी देखी। वा चंद्रो मेरी बेबे है, धर्म बाहण है मेरी, तन्नै नी बेरा तो, ठीक है नी, और उसका नाम ना ले दिए। इस बात का मन्नै ना बेरा चाची, दोनों नै हमेशा देखूं, जद कट्ठी देखूं मैं तो। अच्छा, कट्ठे बैठे जद वो चुगली करें के? और के बात पावैं थी, और काम धाम भी के हो सै? मन्नै तो तू लागै चुगलखोर है, कदे मेरे धोरै, कदे उनके धोरै, तू चुगली चाटी करदा हांडै है। हाँ चाची, चुगलखोर लागूंगा। हाँ। राजी खुशी बेरा लेण आ जाऊँ, कोई तेरे धोरै आया, कोई न्यू चल गया, बूढ़े बुजुर्ग आदमी सै, बैठ जा कोई देर, उनका भी टाइम पास हो जाए भाई, मैं मिल जाए, तबीयत बड़ा पूछ जाए, वो तो हमें चुगली लागण लाग गई। बेरा पाड़न कोनी आंदा, तू न्यून के न्यून बिठाण आ, न्यून के न्यून बिठाण, मेरी तो बाला आगै कह दे है, बाला की चंद्रो आगै कह दे, तेरा यो काम सै के? ताई, एक बात बता तू, हाँ, आज तक मैंने तेरे आगै किसकी के लगाई सै? तो इब लगाण लाग रहा रे, वा मेरी ताई बाला अर मेरी ताई चंद्रो चुगली करे जावै है। तरह बताऊं सूं मैं बैठा, आज तक वहाँ कितने दिन हो गए, अंदर कदे कोई शिकायत लगाई भाई, वा न्यू कह थी, वा न्यू कह थी, कदे कही तेरे आगै? अरे इबे करण ला रहा और के होगा, तू बड़ी बड़ी बात ना करे, लोगां के घरां के मजे ना ले तू, ठीक है नी? तेरे घर नै संभाल ले। बहम पालै है। हाँ, मैं बहम पालूं हूँ। बस ठीक सै, जो कर जिसा सै ना उसा ठीक सै, अपणा टाइम काट ले। क्यों टाइम काट लूं? फायदा है अपणा। क्यां तै टाइम काट लियो, छोरा मेरा नौकरी लाग रहा, अर तेरा ताऊ घोड़ा बरगा रहा, अर इब लग मूसल बरगी मैं पड़ी, जान का करूँ काम, इस बहू के भरोसे हूँ के मैं? बहू के भरोसे तो कोनी, अब की सांझ नहावै धोवै अर भगवान की पूजा पाठ करै, सुथरी ढाल दोनों टाइम याद करै, अर बैठा बैठा अपणा खाट पै राम माला जपी जा, उसतै बढ़िया और कुछ कोनी। खामखा फालतू ना तो उसनै कहा कर तू, ना किमे और। तू तो भाई घणा कसूता छोरा, तेरी माँ नै दे दे राम रटण की माला, मन्नै इबे मेरा परिवार संभालना है, मैं राम रूम रटण का टाइम आवै जद आपे रट लूंगी, ठीक है नी? अर जा, अर घणे लोगां के घरां में ना झांक्या कर तू, हांड्या जा चुगली चांटा। मन्नै क्यां तै झांकणा चाची? तो और? मैं तो बस ठीक सै भाई, न्यू ए बात चाची, इसा लागै है, तो अपणा भाई कदे कदे आ जाया करूंगा राजी खुशी पूछण, ठीक सै, कोई बात कोनी। ये तो मेरे ला भाई संजय न्यू बता, कै घरां में आग बाल के जाओगा इब? किमे कोनी, मैं तो सीधा घर नै जाऊंगा, रोटी खाई, कूलर आगै सोऊंगा। जा तो सो जा। हाँ। कूलर आगै सोओगा यू। देख, के मजे लेणा खावै हैं घर के। अरे मजे तो म्हारे लिए दे रही है। आज उसकी अच्छी तरह खबर लूंगी मैं। यू काल का छोरा मन्नै समझाण लाग गया, ले, कर ले बात। यू म्हारा घर नै चलाओगा। हे भगवान, किसा पैर में दर्द हो रहा है, हैं? इस बहू नै कै बर कह ली, ये थोड़ी सी मालिश कर दिया कर, थोड़ा दाब दिया कर इसनै ना, फिर उसका मरे में तो कोनी लिकड़ के देवै। अर मेरी मालिश नै कड़ै बारी है, दे, झाड़ू कोनी काढ रखा, नीचे का तो झाड़ू इब लग बासी भरणा पड़्या सै। खा गई बहू तो, बता के करूँ मैं इसका। अर सारा दिन इतनी राखूं उसका करड़ करड़। माँ। ये बेटा आ गया? हाँ माँ। अरे मेरा लाडला, कई दिन लाया बेटा? ठीक सै माँ? हाँ, ठीक सै बेटा। हाँ माँ, कई दिन तो लाग गए, करीबन 20-22 दिन लाग गए। हाँ। काम ऐसा है, तन्नै बेरा है। अरे जूते कड़ै गेर आया? अरे जूते, वो मोनू सुसरा हांड जा था, अड्डे फेट गया। हाँ। बोला, "संजय जूते दे बड़े काम।" मतलब मन्नै तो उड़ै तै लिए थे। हाँ। 3500 के जूते लिए थे, उन्नै बोला, "भाई पीछे दे दूंगा, ले तू मेरी चप्पल पहर जा।" मखा ले भाई। वो भी बाटे देखै था। माँ तन्नै बेरा तो सै, सदाए उन्नै तो मेरे धोरै चीज मांगी, अर इब तो पांडा नहीं छोड़ रहा। अरे वो चप्पलां में जावै अर तू नहीं मिलै अर तो थोड़ा बहुत लेट सेट हो जाए तो। और किसे के मांगै मेरे? आगे के? हाँ, ठीक सै तू? हाँ, ठीक सै मैं तो। हाँ बेटी, आ गया। फोन करे तो कई दिन हो गए। झोला ले जी बेटी। ले जाएगी माँ, के बात होगी, 2 मिनट। अरे पानी पुनी ले आओगी? पी रखा है माँ पानी, न्यू बताओ, ठीक सो ना? हाँ, ठीक सूं मैं तो। और जमा ठीक सै बेटा, और के है तकलीफ, क्यां की होती? तेरी तबीयत? ए बेटा, गोड्डा में दर्द सै। अच्छा। हाँ, फिर इसका भी मालिश मुलिश कर दे चालू। करे है ना सेवा पानी? बहुत बढ़िया सेवा करे बेटा। ले आओ, मैं चाय पानी बना ली, इतना बैग। चाय पानी माँ तो दे दी? हाँ, दे दी थी माँ। फिर चाल, मैं ऊपर पीऊंगा चाय पानी तो। ठीक। अच्छा माँ, और बता। ना, जमा ठीक सां बेटा, जमा बढ़िया बहू सै, अर सारा काम कर ले भाज भाज कर। कोई से प्रकार की कोई दिक्कत परेशानी हो तो मन्ने बता दिए। अरे ना, किमे दिक्कत कोनी, के दिक्कत होगी? दो सासू बहू हां, तेरा बाबू सै उसका बेरा, आधी बार बाहर रहो घरां आंदा, तेरा आए पाछै आया ही कोनी है। हाँ। बस और कोई तकलीफ नहीं। और सुना माँ, किसी चीज की कोई दिक्कत हो? बेटा, मन्ने तो क्यां की दिक्कत कोनी, तेरी सुना तू, ओड़े ठीक ठाक था? हाँ, रोटी राटी टाइम पर खाई कोन खाई? रोटी राटी टाइम पर खा लूँ और काम भी ठीक चाल रहा है। अरे, मन्ने तो न्यू लागे कि मन्ने रोटी खांदा देखे, हाथ सीते पड़े तेरे तो जमा ए। इतना माड़ा कुकर हो गया बेटा? माँ, ऐसा ए काम है, सारा दिन काम करें, फिर सांझ ना आके पड़ के सो जा, कुआं बना लिया, कुआं बाहर तै मंगा लिया। बेटा, बाहर तै ना बना कर, मंगा कर, इसतै आच्छा तो जूस पी लिया करे। एकले जूस जूस में के हो है माँ, फिर न्यू है घर बरगी के बात हो है। मैं तो न्यू कहूँ हूँ, अक माणस 2 रुपये भले कम कमाओ, लेकिन सांझ ना अपने परिवार धोरै पहुँच जा ना, परिवार के गेल्या बैठ के रोटी खा ले, वा सब तै बड़ी कमाई है। उस बरगी तो बात ए कोनी बेटा। है ना? अर फिर माँ का हाथ की रोटी तो माँ की हो सै। इब आजकल एक एक दो दो टींगर हो हैं, वो बाहर बिक जावे हैं। इसी मजबूरी बने हैं, अब वो घर क्यां तै दूर हो जा हैं पैसे के चक्कर में ना। एक टाइम फिर इसा आवे है, ना तो पैसा बचता, ना परिवार बचता, बस। बात तो ठीक है बेटा तू। और मैं तो न्यू कहूँ, अपने के बीच में रहो, चाहे 2 रुपये कम। मैं भी माँ बस साल भर करूंगा यो काम, ए बेटा, छोड़ दूंगा फिर अपना। मैं तो तन्ने पहला नाटू थी, मखा बेटा, अपने उरे खेती ख्याति में के और कर ले, डेयरी डूरी कर ले, हो जे गुजारा, फिर तेरा भी कोई नहीं ठीक आई। के बताऊं माँ, फिर बेरा के है, कई बार ऐसा हो है, आके उड़ै काम करते करते जब घर क्यां की याद आवे है ना, आंख्यां में पानी आने लग जा। कसूती बेचैनी हो जाए। बस ऐसा हो जा है, अक सब कुछ छोड़ छाड़ के भाज ले। बेटा, इसी बात ना कर, फिर मैं जमा ए रोण लग जूंगी, आगे तन्ने जाने कोन दूंगी फिर मैं। ना, और इब भी मैं तो सारा ये हफ्ते की छुट्टी आया हूँ, इब फिर जाना है वो साइट पे, मेरे बिना काम भी तो कोई ना चलता। अरे बेटा, इब तो 15-20 दिन की छुट्टी आ जर बता, जद भी भाज्या भाज्या ब्याह मारी, फिर बता। के करे माँ, बस यो साल भर का जोटा है, यो मार के और फिर मैं छोड़ दूंगा इस काम ने, कोना। ठीक सै बेटा, साल भर तै पहले ही छोड़ दे, माँ तो राजी सै। माँ, बस इसा हो रहा है कि वो काम के काम जो अपने तै दूर कर दूर रहे, सही है बेटा। और मेरे को सा लंगार फिर है एक छोरा, मैं भाई, मैं भी सोचूं, फिर मैंने सोचा भाई छोरा नौकरी करे है, भाई बेटा तेरी खुशी में मन्ने हाँ भर ली, नहीं मैं भी कोनी राजी थी बेटा तेरी नौकरी नाकरी कराने में तो। फिर के करे माँ? इससे तो बढ़िया आड़ै अपना खुला काम कर लूँगा, काम कई ढाल का मैं जानू हूँ। हाँ, हाथ का तो चातर सै तू, किमे काम कर लेगा, ये तो मन्ने बेरा ही है। और बता, इसने घर क्यां की याद जो दाव है कि इसका भाई भूई आया था कि ना आया? ना बेटा, कोई कोनी आया। और घर क्यां की याद क्यों आने दूं थी, मैं बेटी ज्यूं राखूं हूँ। अच्छा। और? चल, इसने भी एक दिन फेट्या भी ल्याऊंगा। हाँ। इसका भी और सा मन हो रहा होगा। ले, बतला लूं मैं भी, चाय पानी पी लूं, हैं? ना पी ले बेटा, चल। मेरा बाबू कद आया था? अब मैं तेरा बाबू को भी तो बताऊं थी, तेरे जाए पाछै आया कोनी, उसके तो गमीणे कोनी सामड़ दे। फोन करया था कल। इसा है, ले इब आ जाएगा तो मैं भी फेट के चला जाऊंगा। अर मैं फेर आऊंगा दो एक महीने में। ठीक सै बेटा। ठीक सै, सांझ नै बतलावांगे बैठ के दोनों। ना, ठीक है बेटा, इतना जा, चा चू पी ले, रोटी मैं भी खा ले। रेल में थक रहा हूँ, 2-3 दिन का सफर था, बस बुरा हाल हो रहा है मेरा भी। बेटा, रोटी खाए के ना और आराम कर ले। हाँ, फिर सांझ नै बैठेंगे। हाँ, सांझ नै। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। चोखा, देख, मैं तो बड़बड़ बड़बड़ करण लाग रही थी, चोखा छोरा ने सुनी कोनी, और सुन ले तो फिर इसका तो जचे जावे, जण माँ तो बहुत तेज करण लाग रही उसका गैल। चलो, ये राजी राजी रहूंगी एक हफ्ता, किमे कोन कहूँ। कई दिन में हुक्का पिया बा। लो। ले, चाह तो पी लूंगा। पर सर करे फेर, होका कति आगे धरी बैठे सो। ओहो, मैं तो महल आंदे होका भरना जरूरी। तन्ने बेरा है? के बेरा सै? कितने दिन हो लिए होका पिए? पाछली बार घर आए पी के गया था, उड़ै तो कितै नहीं होका मिलता मन्ने। जरूरी है फिर, ये अच्छी चीज है कि दूध दही फल फ्रूट खाने लागो तो भी अच्छा। अरे फल फ्रूट भी खावां हैं, दूध दही भी खावां हैं, पर इसकी तो तन्ने बेरा है, मैं आड़ै रहा करता जब कितनी करड़ी आदत थी, यो तो उड़ै जाए पाछै छूट गया। अरे इब घर आऊं हूँ, यो दिखे है स्यामी, तो दादा की याद आ जा हमने। दादा पिया करता ना, इतना पुराना होका दादा ने बंधवाया था, तो इसने धो मांज के ज्यादा भर के बैठ जाऊँ। चलो, आजकल चोखा, कई बालक में बालक दादियां ने याद करे, ना उनकी सीख, ना उन्हें कुण याद करे। ना, अच्छा, मेरी बात सुन। हाँ। किमे बात सै? ना, ना, किमे बात ना सै। देख, किमे बात हो ना, मेरे तै लुकोइए मन्या। मन्ने दिखे है तेरी आवाज तै, किमे न किमे बात जरूर सै, जो तेरे भीतर भीतर घा करण लाग रही सै। बावले हो रहे हो के? तम तो ऊई फालतू सोचण लाग रहे, ज्यादा सोचो मत, कुछ बात ना सै। नहीं बता। जब बात होंदी तो मैं बता देंदी। कुछ बात इसी भी होया करे, अक न्यू सोचे, अक सिचुएशन के अनुसार टल जाएंगी, और मैं ना बताऊं, तो इसी कुछ बात हो ना तो मन में राखिए मन्या। मैं हर एक सुख दुख में तेरे साथ खड़ा हूँ, तन्ने ब्याह के ल्याया हूँ, कोई मजाक कोन्या। हाँ, इसी कोई, और मेरे घर में के बात होगी भला बताओ, दो तो सासू बहू हाँ, म्हारे के बात होती? माँ। सब ठीक सै। माँ ठीक राखे सै तन्ने? हाँ, हाँ, कती अपनी बेटी की ढाल राखे मन्ने तो। सच्चाई बता दिए, कदे झूठ बोल दे मेरे तै भी। मेरे पे शक है अपनी माँ पे? देख, ना तो मन्ने शक तेरे पे, पर माँ पर थोड़ा थोड़ा। डट जो, जो सुन लेगी ना, दिन काटना मुश्किल हो जाएगा, कती चक्करां में रह्या करो। फिर हम तो फकीर आदमी हैं भाई, झोला उठा के चल पड़ेंगे। हाँ, रहना तो आपने है, बस तेरी गेल्यां ठीक बननी चाहिए। दो दिन आए हो, शांति तै क्यों ना काटो? म्हारे दोनों सासू बहुआं के लठ ए बजा के जाओगे? ना, मैं कड़े लठ बजाऊं हूँ? मैं तो बस न्यू पूछूं हूँ, आके मैं बात हो तो तू मेरे तै बता दिए। ना, कोई बात ना है इसी, सब ठीक है। पक्का? अच्छा, न्यू बता। जी लाग जा है तेरा मेरे बिना? जी तो लाना पड़ेगा, इब थारा काम है, मेरा काम घर का है, घर संभालना है। Our new कहा करे, जिम्मेदारी है ना, जी लागना ना देखण दिया करे, ठीक। इब थारी माँ की, घर की, बाबू की जिम्मेदारी मेरे पे तो है। और थारा भी बाहर जाना जरूरी है, दो आने आओगे जब तो घर चलेगा। सही बात है। देख, घणी समझदार सै तू, मैं तो परमात्मा का शुक्रिया अदा करूँ हूँ दोनों टाइम, कि मन्ने इतनी समझदार घरआली मिली है, जीवन साथी मिला है। तू दोस्त भी, घरआली भी, सब कुछ तू है तो है मेरे बाद इस घर ने संभालने वाली। बस तो जब जिम्मेदारी दी है तो उसने निभाऊं भी गी। पर एक बात सै, उड़े ड्यूटी करते करते है ना, जब घणे दिन हो जा हैं तो थारी इतनी करड़ी याद आवे है घरक्यां की, इसा जी करे सब कुछ छोड़ छाड़ के चाल संजय। पर वा ए तेरे आली बात सै, जिम्मेदारी दिखे आगे तै, तो छोड़ भी ना सकता। वा तो है, ये दुनिया में किते घूम लो, न्यू कहा करे, माँ के लाड अर बाप के दुलार किते ना मिले। हाँ, पर न्यू है, वैसे भी सालक भर और करूँगा, फिर छोड़ दूंगा मैं ये। क्यों? फिर मैं अपना खुद का काम करूँगा आड़े। अच्छा, देख। न्यू कहा करे, कुछ भी नौकरी छोड़ने तै पहले बैकअप प्लान जरूर होना चाहिए। हाँ, इसा ही काम करके छोड़ूंगा, क्योंकि बेरा के है, वा कमाई किस काम की जो अपने ने अपने तै दूर कर दे। या तो है ही। ठीक है। थारे धोरे बैकअप प्लान है, इतना है अमाउंट भी, तम अपना सेटअप कर सको तो छोड़ दियो। ठीक सै, न्यू है, 2 रुपये मैं भले ही बेशक कम कमाऊंगा, हाँ, लेकिन अपने घरां तो रहूंगा ना शांति तै। अरे न्यू कहा करे, कम ज्यादा नफा नुकसान तो होंदा रहा करे, टाइम गेल सब बदल्या करे। हाँ। बस, अच्छा न्यू बता, रोटियां में के बनाऊं आज? रोटियां में तो जो तेरा जी करे। म्हारे तो म्हारे जी की रोज खावां, थारे जी की बताओ आज। मेरा जी थारे जी तै अलग कोन्या, जो भी बनाओगी मैं वो ही खा लूंगा, पर एक काम जरूर कर दिए। के? देखो, उस बैग में कई दिन के मेरे कपड़े हो रहे हैं, उनने धो के प्रेस करके उल्टे बैग में घाल दिए। देखे, परसों मन्ने जाना है। बस दो ही दिन खातर आए हो? बस, क्योंकि फोन आ लिया, घरां बड़ते फोन के मैसेज आ लिया। हाँ। वो देखने लग रहा था, तो परसों जाऊंगा, जब मैं 2 दिन बाद पहुंचूंगा। चलो ठीक सै, फिर मैं आज धो दूंगी, तड़के प्रेस कर दूंगी। हाँ, न्यू कर लिए। पहले तो थारे खातर रोटी बना दूं, थक हार के आए हो, अर ताता पानी धरूं, नहा लियो। ठीक सै? हाँ। पी लो, कर फिर बाहर धर दियो, स्मेल हो जा कमरे में सारे में। ठीक सै, तू भी राजी रहा कर, किसे बात की काहली मत मान्या कर। सीली कर दी चा की घूंट। देखो, सीली पी लेंगे जब हम। तेरे हाथ की तो सीली भी अमृत के बराबर है। घणी समझदार सै। छोरा तो गया आज, आज पूछूंगी, कदे उसने सारी बात बता दी हो। क्यों, मन्ने शक लागे है, मेरे तै वो बता के भी कोन्या गया मैं जाऊँ सूं। कदे मेरा शक सच्ची हो जावे। जा तो ले, मैं बाहर गई थी। बाय। आज सवेरे सवेरे कुकर हंस दिया है, के मिल गया? बात तो ऐसी है, खुशखबरी है। अच्छा, तेरे बाबू ने भेज दिया के मैं उस नंगड़ ने? आए माँ, क्यों 24 घंटे धन धन लागी रहे तेरे? और भी बात, उसतै भी बड़ी खुशी की बात है। इसी के खुशी की बात सै? बता, मैं भी सुनूं। माँ, वो थम दादी बनने वाली। दादी बनने वाली? ओ तेरा सत्यानाश है, या कोई खुशी की बात हुई के? क्यों माँ, खुशी की बात कोन्या थारे खातर? इब तो तन्ने झेलण लाग रही हूँ, अर इसे तू औलाद जामेगी, फिर उसने झेलूंगी। यो काम रह गया के मेरा? आए माँ, मन्ने के गलत राह चाल पड़ी मैं? अर इबे पहले इसी बात क्यां तै करो हो? इसी बात और के करूं? मैं तो सोची तम राजी होगी। हो रही हूँ मैं तो राजी। पहले तो एक ने पाला थे, दूसरा मेरा बेटा तो तमने पूजदा पूजदा बूढ़ा हो लेगा। ए माँ, कितनी माड़ी बात करे ना तू। मैं तो न्यू सोची या खबर सुन के जितनी कड़वाहट है वा सारी दूर हो जाएगी थारी। अच्छा, इस तै हो जाएगी दूर? है दूर होगी, उससे तो होगी। और तू समझे सारी। अच्छा, इस चीज तै भी बड़ा धन थारे खातर? हाँ, सै बड़ा धन है, कोनी जरूरत मन्ने इसकी। ऊपरले तै डर ले तू। डर रही हूँ मैं, इसी तू सै इसी औलाद जामेगी। कड़े भाग फोड़े हैं, इब के करूँ हे भगवान। अच्छी किस्मत दे तने भी मेरी। तो कितना ही अच्छा काम हो, माँ तने नाक मारनी। ए मार राखी नाक है, तेरी बड़ी जबान चाले है, ए जबान ने काट ल्याऊंगी, कंट्रोल रखा कर इसके ऊपर। मेरी तो इस घर में आए दिन काट दी थी। हाँ, तो एक बात बता पहले, छोरा का किमे बताया के तने? के बताऊं थी? हाँ, बताइए भी ना, न्यू तो इतनी तो मन्ने बेरा, तू समझदार है। अच्छा। सोच लिए बात ना, सांस निकाल देगी। चोखा, पहली बार तारीफ तो करी, झूठी ए सही, मैं समझदार तो लागी तमने। इस बात में लागी मन्ने, तने कुछ कोन बताया ज्यांतै है, नहीं तो तने किमे अकल कोनी। के बताना था, रह रहता, मैं इतनी भी बुरी ना हूँ अक थारे बारे में ये बात करूंगी। तेरा मन्ने विश्वास तो कोन था, फिर इब हो गया, तू कदे भी नहीं बताओगी। तो ठीक सै, काम करया कर ध्यान तै। इब आगे का काम मन्ने सोचना, मन्ने के करना है। एक बात बताओ माँ, तम इसे काम करो ही क्यों? तमने डर रहा है कि मैं किमे बता ना दूं? अरे डरदी कोनी मैं, मैं न्यू सोचूं थी छोरा टेंशन लेगा, क्यों डरूंगी मैं? अर तेरे तै? माँ, आपां जाके काम चाल्या करे, नू ना चाले। ये चल रहा है, मेरा तो चल जेगा, अर काम कर ले जाके ना, घणी बकबक ना करे। हो रही है तेरी खुशी, देख ली मन्ने तेरी खुशखबरी। बेरा था तू इसा मन करेगी, ना मैं के आंदी बताण ने। जा कर ले वो काम, बासी बारणा पड़या। अर क्यों, कोई मर गया? लाग रही उकसणी सामू करने। मर तो रहा माँ, मेरा मन मार दिया तमने। जब मरया मराया आई थी तू, मैं के मारूं थी? अच्छे घरां की ओच्छी, दे सै खुशखबरी। देख भगवान परमात्मा तने के कर दिया यू, ये भी इसने मैं काढण जोगी कोनी। हाँ, फिर सोचूंगी कोई ना कोई उपाय इसका, करूंगी इलाज। छोरे ने तो मैं हट के ब्याह के रहूंगी, इसने तो मैं घर तै काढ ही दूंगी, चाहे मार दूंगी। ये काम तो मैं करूंगी। ले, महारानी उरा बैठी है। क्यां तै? ओ गाबा तेरा बाप धोगा? अरे माँ, बाप क्यों धोगा? मैं धोऊंगी। फिर धो ले, बताओ किसने है? माँ, आज मेरे पेट में दर्द हो, मैं कल देख लूंगी। आज के तो पड़े हैं गाबे। अच्छा, काल धो लेगी, काल के पेट में दर्द कोनी होगा? अरे क्यां तै बहानेबाजी करण लग रही सै? माँ, मैं बहानेबाजी क्यों करूँ थी? खड़ी हो तू, कुछ कोन दुखदा तेरा। के करे माँ यो? हाँ, ये उदन का भी पेट पड़या है, के राम जामेगी तू? हमने भी जामे थे, अर भतेरा काम करया करदे, तेरे ज्यूं बहानेबाजी लेके कोन पड़या करदे। अरे माँ, मैं बहाने क्यों मारूँ थी? किमे दिक्कत हो रही होगी जब दर्द हो है। किमे दिक्कत कोनी हो रही, ये थोड़ा बहुत होया करे, तेरे को एकली का कोनी होया, हमने के जामे कोनी, घणे जामे हैं, तेरा ही पहले में हो गया। माँ, तू तो शुरू दिन तै नाक मारे है, न्यू नहीं मारना चाहिए, के बेरा कद के हो जा। होगा तो हो जेगा, के होण ने न्यारा हुआ, दुनिया गेल हो, तेरे गेल के एकली गेल होगा। अर जाके ओ गाबा धो ले, अर निपेटेगी मेरे पे। बहू ने इसे नाजुक टाइम आस होया करे सासू की, अक माँ बनकर उसका मार्गदर्शन करेगी, पर ना, तम तो मेरा पैर खींचण पे रहो। तेरे खिंचदी कोनी पैर, हैं? घणी जबान चाले तेरी। क्या करे माँ यो तू? क्या करूं मैं, हैं? तने इतनी कहा, मानी कोनी। हमने जामे थे, खेतां में तै भरोटे लिया करदे, खोदी काढ्या करदे। तू के करे है? यू घर आला कोन बणदा तेरे पे? अरे दिक्कत किस ते माँ, मेरे ते या बालक ते? नू तो बता दे तू, शुरू दिन तै गेल हो रही है। हो रही है दिक्कत मन्ने दोनों ते है, सुन ली। पाप करे तू यो। क्यों पाप करूं मैं? सही करूं मैं। के ठाया मैंने तेरा? के ठाया सै? आया होगा तेरे छोरे का। मेरे बेटे की जिंदगी खराब कर दी तने। किस दिन, किस दिन मेरा लड़ाई झगड़ा करा, किस दिन काम ना टिका? अरे लड़ाई तो कर ले तो तेरी रांडे काट दूं मैं, लड़ाई तो कोन करी तने। अपनी आई में तो कसर ना छोड़ी मैंने सेवा करने की। कौन चुप रहा है? हाँ? कितनी बार कहा तने? जबान ना लड़ावे, बता दिए तने, काट करूंगी। अरे इसने मैं भस्म कर दूंगी तने। हाँ। रो रो के ठुसरे करे ये। जामेगी तू न्यारे नंदलाल। क्यों, हमने कोन जामे? छुड़ा ले माँ, मैं तेरे कुछ कहनी तो कोना, तेरे घर का काम मैं करूँ, नौकर समझ के चुप हो जे। क्यों हो जू चुप? के करे घर का काम? सारा पड़ा दे दे तो रोण खातर आई तने। तू काम में तो कर ले, तो रोला क्यां का सै? कि मैं मेरे पीहर ते लाई ना तो तेरे ते भी मांग ना करी मैंने कदे। तो मांगेगी के मुंह लेके ने? ले आवे तेरा बाप कत है? इतना नहीं दुख रहना चाहिए कोई। के दुख सै? के दुख सै? इन्हें की कमी रह रही थी तेरे? हैं? रो क्यां तर सै? हैं? समझ में बात कोनी आई के? गलती होगी माँ। गलती होगी? जाके लत्ते धो ले और मेरो झाड़ू काढ लिए। और गोबर तू गेर के आओगे आज? हाँ। खड़ी हो। हो जाऊंगी। हो जाऊंगी। शर्म लिहाज का बीज कोन रह रहा। और रो क्यां सै? चुप हो जाओ रे। अर एक बात और याद राखिए, जै छोरे धोरै फोन कर दिया अर जै बता दी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। वा हालत करूंगी जो सी ना होया करे। हाँ, सात जन्म तक याद राखेगी। एक काम कर लिए, नोहरे में जाके आऊं एक बारी। हे भगवान, मैंने इसा के बुरा करा था तेरा, जो तन्ने इसी जिंदगी दी मेरे ताईं। कदे अपनी आयु में मैंने किसी का बुरा नहीं करा। चल, आज तेरी रांड काट ए दूंगी। तेरा क्या काम कर दूं? अरे, करा के तन्ने क्या? भतेरी वाली। और तेरा करे दूंगी तेरा काम। ले जाएगी माँ तू मन्ने? तेरी रांड काटूंगी हमेशा के लिए। कड़े जाएगी तू मन्ने घर छोड़ के? छोड़ दे रे माँ। मेरे भामें कड़े जाइए, समझ गई के? और जुल्म ना करे तू। हो रहा जुल्म, रास्ता रगड़ ले। माँ, छोड़ दे। कड़े रगड़ ली, तू भी तो ब्याही आई थी इस घर में। अरे मैं ब्याही आई थी, सब कुछ लेके आई थी, तेरी जू नांगी बुच्ची कोनी आई। माँ, के धनवीरा मेरी कोई कदर कोनी? कोई कदर कोनी, कह दिया तन्ने। माँ, हाथ जुड़ा ले, नू ना करे। मेरा हाथ जोड़न की कोई जरूरत कोनी है। मैं तेरे पैर पकड़ूं, माँ। अरे तू पकड़ रखे मेरा हाथ। छोड़। तू भाज ले। माँ, के सै यो? ये सै क्या, मेरे मारे थी? ये मेरे मारे थी। हाँ, मारे थी तेरे। घणी चालू बनने की जरूरत ना है, सारी वीडियो आ रही है तेरी, तू जो जो इसके गेल्यां करण लाग रही थी। अरे मैं पुलिस रिपोर्ट करूंगा, इसी भी माँ होया करे डाण है। इसा कुछ कोनी बेटा। अरे मैं जब भी आया, जब पूछी मैंने तेरे से कि माँ बात हो तो बता दे ना, तन्ने बताई, हैं? सब कुछ सह गई भीतर भीतर। अरे बेटा, इसी कोई बात कोनी, तेरे गलतफहमी हो रही है। हाँ, मेरे गलतफहमी हो रही है, तेरे जमा नी हो रही। बेटा, बालकां ने समझाणा जरूरी हो है। घणी स्यामी बोलै थी। हाँ, हाँ, स्यामी बोलै थी। मन्ने सारा बेरा है माँ, कौन स्यामी बोलै था अर कौन ना। तेरे पां तो कब्र में जाण नै हो रे, अर तू ओड़ सताव करण लाग रही इसके जी ने। तन्ने माड़ी ही भी दया धर्म कोन्या माँ। अरे, इसी कोई बात कोनी थी, मैं कहण लाग रही रे। हाँ, कोई बात नहीं थी ना, तो इब बनेगी बात। आड़े रह एकली, हम चाले। ना बेटा। ना तो इसी माँ की जरूरत है। के बेटा, दूर हो। शालू। कुछ ना लागती है तेरी। बेटा। हाँ, के नू थोड़ी करा करे। बेटा, न्यू करया करे माँ। बावली हो रही सै तू भी। हाँ रे। छोड़ के। हाँ रे, इस खातर तू माँ का प्यार भूल गया। हाँ, भूल गया मैं। हैं? और माँ सब कुछ भूल गई। हैं? तन्ने ना देखी। अरे, मन्ने इसा के कर दिया? और इस तो मार दे इसने, जीता मार दे। बहू ने तो धमकाई है। हाँ, धमकाई है, इसने धमकाणा का है? इसने धमकाणा का है? शालू, समझा न बेटी तू। समझ रहा हूँ मैं। मैं सारा समय माँ पाछे न हो, इसके अलावा मत लाग गई बे। बेटा, तेरी आगे मैं लागती होती ना, तो इतना जुल्म ना करती इसके लिए। नू कहा करे, सब तै बड़ा धन तो औलाद होवे। पर मन्ने के कमी छोड़ी थारे घर में, तू नू बता दे ना। उस धन ने फूकेगी के तू, जब हम ही नहीं रवांगे? बेटा। डूब के मर जाना चाहिए था ना। जे माड़ी मोटी शर्म हो तो तेरी आंख्यां में, लाग गए मेरी माँ है, ना तो वो हाल करूँ, बात समझ में नहीं आवे। दूर हो जा। बेटा, मेरी बात समझ। मन्ने बेटा मत कह। कोई बात कुछ ना लागती तू मेरी। नू मत ना करो। अच्छा, इब्बी भी तन्ने इसकी मेर आवे है। बेटा। अरे इब्बी भी मेर आवे है तन्ने इसकी। संजय, एक बात तो सुन ले बेटा मेरी। कोना सुनता मैं तेरी कोई बात, कोना सुन। तेरी बहुत बात सुनी इसने। बेटा, अरे मैं भी सुना करता सब कुछ। अरे मैं सुनी सुनाई बात कोना कहते, मैंने देखी होड़ बात सै। अरे मैं तेरे ते भी पूछा करता, बता दे के बात सै, के बात सै, तन्ने कदे नहीं बताई। बेटा, एक बात सोच तू, माँ बाप सारी बेटा बेटी की सारी कितनी गलती करो माफ कर दे, माँ बाप की एक गलती भी नहीं माफ कर सकता। हाँ, एक गलती है यार। कितने दिन तो, जिस दिन तो इस घर में आई, उस दिन तो ये गलती होने लाग रही है। बेटा, हैं? सासू बहू में थोड़ी बहुत हो ही जा थोड़ी बहुत हो जाया करे, इतनी ना होया करती। हाँ, घर ते बाहर बगान लाग रही इसने, कित जाए या? हैं? मैं बाहर परदेश में पड़्या, सोची तन्ने माड़ी मोटी? क्यों? या गरीब घर की है, धन ना ले इस मारे। संजय, बेटा, माफ कर दे। मन्ने आगे हाथ मत जोड़े, टेरवे मत गिरे, अरे चल रे, कोने रहते हम। यो घर, यो घर इससे ने मुबारक है, तू चल। संजय। संजय बेटा, मैं क्यां के सहारा रहूंगी रे? हे भगवान, मन्ने के कर दिया, ये मेरा घर खुद ही उजाड़